ये राजनीति के महापुरुष के आँख से पर्दा हटावे खातिर कविता के माध्यम से हम छोटा सा प्रयास करतनी कि वहाँ के सबके आँखी पर पर्दा कैसे हटे। देश के शिक्षित नौजवान के मिलल न नौकरी आ ना ही रोजगार, आ महंगाई से आम जनता के टूट गल डाँड़। प्राइवेट विद्यालय में जूता मोजा टाई बेल्ट ड्रेस के होला व्यापार, आ साहब के लौकेला 400 पार। बड़े बड़े उद्योगपति साहब के होलो यार, आ धान गेहूँ सब्जी चरेला लेलगाई के साढ़। आ सेबी ईडी सीबीआई के बनौला अपन हथियार। सहारा PSL के रुपया खातिर जनता के कैला परेशान, आ साहब के लौकेला 400 पार। राउर कमी जे देखावे रौरा के ओके भेज देनी तिहाड़। राउर कमी जे देखावे ओके भेज देनी तिहाड़। महिला पहलवान के यौन शोषण करे वाला के ना सजा भइल ना ही गिरफ्तार। आ नफरत द्वेष के आग में जरत रहे मणिपुर, ना पूछे गए समाचार। आ शिक्षा स्वास्थ्य सुरक्षा ई हम मौलिक अधिकार, ई तो बन गए व्यापार। आ देश के न्यायिक व्यवस्था ढेर बाटे खराब, साहब के लौकेला 400 पार। कोरोना में शहर से लो आए लोग घर है, कोरोना में शहर से आए लोग घर है। ट्रक DCM से 500 किलोमीटर से साइकिल चला के सोचले पर बथेला कपार। वोडाफोन एयरटेल जियो के व्यवहार पर कबो कैनी न विचार। इलेक्शन कमीशन के कई गो बाटे कमी, कब के करी सुधार। साहब के लौकेला 400 पार। सब प्रूफ लगा के खाता खोलाइल कैसे हट गए आधार। सब प्रूफ लगा के खाता खोलाइल हट गए आधार। आ पशुपालन के संख्या कैसे बढ़ी, पशुपालन के संख्या कैसे बढ़ी। महंगा बिकाला चोकर पशुहार। समृद्ध भारत में आधार पैन जोड़ने के लियाला 1000। चौकी या थाना में कमजोर के लिखाला न FIR। आ साहब के लौकेला 400 पार। बनेला कम महंगा होला सुधार, आधार कार्ड बनेला कम महंगा होला सुधार। आ यही के ना हो आधार कार्ड। कर्म निगाह नियत ठीक ना होई तो भक्ति से होई न बेड़ा पार। सरकारी विभाग के प्राइवेट कैला, सरकारी विभाग के प्राइवेट कैला। प्राइवेट के कोई दिहला बेकार। मिलावट तो खाद्य पदार्थ में होते बा, मिलावट से बनता सरकार। साहब के लौकता 400 पार। डीजल पेट्रोल टोल टैक्स महंगाई के, डीजल पेट्रोल टोल टैक्स महंगा भइल। खाद और बिया आ माटी के तेल बिना बुता गल दिया। भागेला बिजली तो लौकेला विकास। गैस के दाम सब्सिडी में भइल न सुधार। साहब के लौकेला 400 पार।